तोर आँखी कान नहीं दिखे साला। देती जाबे का, देती। बाहिर डहर जाबे का। अभी मजा आएगा ना भिड़ू। मारो, हमको मारो। का होगे डोकरा? काबर मारे? देखत नहीं, मैं ये सारा का कैसे हट हट कहात हँव। इहाँ पूजा के रास्ता में बैठ गे हे, पूजा पाठ बर मैं पानी लेगत रहेंव, अउ मौन बरत रखे रहेंव, ते बोलवा के भंग कर दिस। हाँ, ते रास्ता में बैठे, अउ कोई का कहते, दोती जाबे का, बाहिर जाबे का, मौन बरत रखे रहेंव, अउ एकर कारण भंग होगे। हैं? तोरे क्या? हट। पूजा पाठ के समय भंग करत हव। देख रे डोकरा, डोकरा बात करे के सहूर नहीं हे अउ पूजा पाठ करे बर गे। सियान सामर्थ आदमी, तेनो ला। तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं। हाथ मत जोड़ डोकरा, हरामी। देख ले इहाँ बात कैसे करत तेन ला, पता नहीं चले तुलसी भगवान के पूजा करे बर। का बताओं तो रे, पूजा का होते का ही तो बताते हूँ मैं ना। कैसे? कोन हे एकदम चिल्लात हे, बच्चा मन सोए जगा दिही का, कोन हे रे? अरे वाह, कति ले सूरज उगे, आज पूजा पाठ करत हे। देख ले, दिन भर गाली दे बर अवैया जवैया मन ला, घर के मन ला दिन भर गाली दे बर अवैया जवैया मन ला, घर के मन ला दिन भर चिल्लात रहिथे, अउ अभी पूजा पाठ करत। हे राम, ठीक से पूजा पाठ कर नहीं देवय मन, घोर कलयुग दादा, ये घर में पूजा भी करना एक पाप हे का? हे राम, कैसे कहूँ रे, का बात आई मतलब? ये डोकरा पूजा पाठ होत रे, चलो ठीक। रुको जरा, सबर करो। तोर आँखी कान नहीं दिखत का डोकरा? कोचकत रेंगत जात हे। चल रे, चल, ये दे, मैं पूजा पाठ करते वहाँ। आ रे बाबू, चल, आ, चल। आओ फिर तू अपन मैं मूर्ति उर्ति बनाऊँ, हाँ। आओ, आओ, आओ। देखत हस चाहे, मैं पूजा पाठ करके आ गया, सुबह मैं खाए नहीं, हमें बैठे बैठे देखत। ले, चल, चल तू। का होगे डोकरा? जा ना, रोटी उटी बना ना, बार बार बोले लगथे गा। हाँ, जात हँव। हाँ, आज सुबह से नहीं खाए हन, जा तो रोटी उटी बनाई खाबो। अउ कैसे रानी भाभी, मजा आवत हे खाना बनाई मा? रुक जा, तुहू ल मजा आही। अउ तैं का बनात हस? रोटी बनात हँव। मोर मजाक उड़ात रहे ना, अब मत तोला मजा आही, अब गर्मी में जब रोटी बनाबे तब। चल, अब शाम कन मस्त बनाए बर आसानी हो जाही। सब दे चावल ला तो निमार के रख देंव। अब जाथँव मैं आराम करहूँ, एला रख देथँव, शाम को बनाहूँ खाना। चल दादा, हो गे, रोटी बन गे, जा देख आज। अरे, अब कतना समय लगही? हैं? ए ले। हाँ, दे दे, हाँ। हाँ। हाँ, हाँ। ये क्या है? अच्छा। तुम का डाल के बनाए हस? पानी। काबर मारे हस? सब तो बनाए हस। का डाले हस माई? पानी तो डाले हँव। हैं? कैसे? अरे, मैं नमक नहीं डाले नहीं। हमला तो बनाए नहीं है रोटी में नमक डाल के। हे राम, देखत हस चेला, नइ तो मोर नाक काट दिही, हैं? देर रखा। ए बहू, आ तो। कती हे? का हे बाबू? अरे देख, ये देख तो का बना हे, दे दे। का बना हे? रोटी में नमक ले नहीं डाले हे। हे राम, सियानी में कन्हिया कोका के तीसरा हाथ आता था, तुझे पूछना पड़े। मैं भाभी तो कभू रोटी में नमक डाल देखेच नहीं हँव, त पानी बस में सानथे, त पानी बस डाल के सान देंव मैं हा। मैं हा जब सब्जी भाजी बनाथंव त तोला बुलाथंव, आओ मैं देख के सीखबे कहिके, त मोला टीवी देखन दे अइसे कहिथे, अइसने रोटी बनाबे, अइसने रोटी बनाबे। घर के लिए त चल जाओ, सगा कोनो घर बनवाते हो त जाबे ती हमर नाक ला काटबे, कुछ नहीं सिखाए ओकर भाभी आ कहिके। अरे वाह, ननद भौजी के एक मैच चलत हे, वाह, वाह। मार बहू, मोर तरफ से लगा, मोर तरफ से लगा। हाँ। अइसने रोटी बनाबे। अउ लगा, अउ लगा। कस नमक डाल के बनाबे रोटी। हल्का से नमक डालबे। लो बस खीर, दूध हे, दूध के एकदम बादाम, किशमिश, हरा वाला। हाँ। चल जा, ठीक से काम कर। अउ डोकरा, कल तोला दूधे दूध के खीर बना के दहूँ, नमक डाल के।